हरे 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 कृष्ण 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 हरे हरे पार्थ पित्रोरथ पितामहं आचार्यान् मातॄन् भ्रातॄन् पुत्रान् पौत्रान् सखीं तथा हरे राम हरे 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 कृष्ण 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 हरे हरे सुरान् सुहृदश्चैव सेनयोरुभयोरपि तान् समिख्यस्य कौन्तेय सर्वान् बन्धुनवस्थितान् हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे परया विष्णो विसिदन्वितमब्रवीत् अर्जुनमुवाच दृष्टे मम स्वजनं कृष्णं दुर्गं समवस्थितं हरे राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे हरे मुखं च परिशुष्यति वेपदश्च शरीरे मे रोमहस्तश्च जायते हरे राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे हरे पाण्डिवं संसृते हस्ताच्चैव परिदह्यते न च शक्नोम्यवस्थातुं भ्रमतीव च मे मनः हरे राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे हरे तानि च पश्यामि विपरीतानि केशव न च श्रेयोनुपश्यामि हत्वा स्वजनमाहवे हरे राम हरे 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 कृष्ण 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 हरे हरे राज्यं कृष्ण न च राज्यं सुखानि च किं नो राज्येन गोविन्द किं भोगैर्जीवितेन वा हरे राम हरे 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 कृष्ण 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 हरे हरे येषामर्थे काङ्क्षितं नो राज्यं भोगा सुखानि च तैमेव स्थिता बुद्धे प्राणं त्यक्त्वा धनानि च हरे राम हरे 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 कृष्ण कृष्ण हरे हरे आचार्या पितरः पुत्रा तथैव च पितामहः मातुला श्वशुरः पुत्रः शाला सम्बन्धिनस्तथा हरे राम हरे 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 कृष्ण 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 हरे हरे इच्छामि ततो विमधुसूदन पवित्रैवक्यराज्यस्य हेतुः किं नु महिकृते हरे राम हरे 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 कृष्ण कृष्ण यथार्थराष्ट्रात्मना का प्रतीक्षा जनार्दन पापमेवाश्रयेदस्मान् हत्वेतानाततायिनः हरे राम हरे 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 कृष्ण कृष्ण हरे हरे नरः वयं मन्तं धार्तराष्ट्रान् स्वबान्धवान् स्वजनं हि कथं मत्वा सुखिनः स्याम माधव हरे राम हरे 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 कृष्ण कृष्ण हरे हरे पश्यन्ते लोभोपहतचेतस कुलक्षयकृतं दोषं मित्रदोहे च पातकम् हरे राम हरे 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 कृष्ण कृष्ण हरे हरे ज्ञेयमस्माभिः पापादस्मान् निवर्तितुं कुलक्षयकृतं दोषं प्रपश्यद्भे जनार्दनः हरे राम हरे हरे कृष्ण कृष्ण हरे हरे कुलक्षये प्रणश्यन्ते कुलधर्मा सनातनाः धर्मे नष्टे कुलं कृत्स्नामधर्मा भवत्युताम् हरे राम हरे हरे कृष्ण हरे हरे भगवात् कृष्ण प्रतिष्ठन्ति कुलस्त्रियः स्त्रीषु दुष्टाशुभार्क्ष्णेय जायते वर्णशङ्करम् हरे राम हरे हरे कृष्ण कृष्ण हरे हरे कुलघ्नानां कुलस्य च पतन्ति पितरो हेषां लुप्तपिण्डोदकक्रियाः हरे राम हरे हरे कृष्ण कृष्ण हरे हरे कुलघ्नानां वर्णशङ्करकारकैः उच्छाद्यन्ते जातिधर्मार्थधर्माश्च शाश्वताः हरे राम हरे कृष्ण हरे हरे कुलधर्माणां मनुष्याणां जनार्दन नरके नियतं वासो भवतीत्यनुशुश्रुमाम् हरे राम हरे हरे कृष्ण कृष्ण हरे हरे पापं कर्तुं व्यवसिता वयं चक्राज्यसुखलोभेन हन्तुं स्वजनमुद्यताः हरे राम हरे कृष्ण कृष्ण हरे हरे शस्त्रं शस्त्रपाणयाः भारतराष्ट्रारणे हन्यो तन्मेक्षेमतरं भवेत् हरे राम हरे हरे कृष्ण कृष्ण हरे हरे वाच एव मुक्त्वा जनः सङ्घे रथोपस्थौ पार्षद
विसृज्य सचरं चापं शोकसंविघ्नमानसं हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे श्रीमद्भगवद्गीता सुपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे कृष्णार्जुन संवादे अर्जुन विषाद योग नाम प्रथमः हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे उवाच संतता कृपया विष्णुस्वपुर्णाकुलेक्षणं विदितन्तमिदं वाक्यमुवाच मधुसूदन हरे राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे हरे उतस्पाकस्मलमिदं विषमे समुपस्थितं पुनार्जितुष्टमैश्वर्यं अकीर्ति करमर्जुन हरे राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे हरे पार्थानैतत्तज्योपपद्यते क्षुद्रं हृदय दौर्बल्यं त्यक्तनिष्ठपरन्तप हरे राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे हरे उवाच कथं विस्महं सङ्गे द्रोणं च मधुसूदन शिवे प्रतिगच्छामि पुजारः मधुसूदन हरे राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे हरे हत्वा हि महानुभावान् श्रेयो भक्तुं भक्तमपि हरोति हत्वार्थकामानस्तु कुरुन्निहैव भुञ्जीय भोगान् रुधिरप्रदिग्धान् हरे राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे हरे कतरन्नो गरीयो जत्पाजयेमो जदिवानो जयेयु जाने वहत्वा न जिजीविषाम तेव स्थिता प्रमुखे दात्तराष्ट्रा हरे राम हरे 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 कृष्ण कृष्ण हरे हरे सौपहत स्वभाव पुच्छामि त्वां धर्मसम्मूढचेता जत्श्रेयस्यादनिश्चितं रोहितं मे शिष्यस्ते अंसादिमां त्वं प्रपन्नम् हरे राम हरे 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 कृष्ण कृष्ण हरे हरे स्यामि ममापनुद्याजच्छोकमुच्छोषणमिन्द्रियाणां वाप्य भूमावसवत्नमूर्धं राज्यं सुराणामपि चाधिपत्यम् हरे राम हरे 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 कृष्ण कृष्ण हरे हरे एवमुक्त्वा हृषीकेशं गुडाकेशपरन्तप न गच्छायति गोविन्द मुक्त्वा तूष्णीं बभूवः हरे राम राम हरे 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 कृष्ण कृष्ण हरे हरे तमुवाच हृषीकेशः प्रहसन्निव भारत सेनयोरुभयोर्मध्ये विसितन्तमिदं वचः हरे राम राम हरे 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 कृष्ण कृष्ण हरे हरे असत्यानन्वशोचस्त्वं प्रज्ञावादां च भाषसे त्वतासु न गतासु न च नानुशोचन्ति पण्डिताः हरे राम राम हरे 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 कृष्ण कृष्ण हरे हरे अहं जातुनासं न त्वं मे जनाधिपाः न चैव न भविष्यामः सर्वे वयमतः परम् हरे राम राम हरे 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 कृष्ण कृष्ण हरे हरे यथा देहे कौमारं यौवनं जरा तथा देहान्तरप्राप्ति धीरस्तत्र न मुह्यतीम् हरे राम हरे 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 कृष्ण कृष्ण हरे हरे स्पर्शस्तु कौन्तेयसि तुष्णसुखदुःखदा आगमपायिनो नित्याकान्ति तिष्ठस्व भारत हरे राम हरे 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 कृष्ण कृष्ण हरे हरे पुरुषं पुरुषर्षभ समदुःखसुखं धीरं संवृतत्वाय कल्पते हरे राम हरे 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 कृष्ण कृष्ण हरे हरे विद्यते भावो नाभावो विद्यते सतः उभयोरपि दृष्टन्तस्तनयो तत्त्वदर्शिभिः हरे राम हरे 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 कृष्ण कृष्ण हरे हरे विद्धेजेन सर्वमिदं ततं विनाशमभ्यस्यास्य कश्चित् कर्तुमर्हति हरे राम हरे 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 कृष्ण कृष्ण हरे हरे देहानित्यसुप्ता शरीरिणः अनासीन प्रमेयस्य तस्मादुद्धस्व भारत हरे राम राम हरे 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 कृष्ण कृष्ण हरे हरे तारतश्चैनं मन्यते हतं भौतौ न
जानीतो नायं हन्ति न हन्यते हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे देवा कदाचित् नायं भूत्वा भविता वा न भूयात् अजो नित्यः शाश्वतोऽयं पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे नमजमव्ययं पथं स पुरुषः पार्थ तं घातयति हन्तिकम् हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे आशाशीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णान्यानि सञ्जाति नवानि देहि हरे राम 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 हरे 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 कृष्ण कृष्ण हरे हरे शस्त्राणि नैनं दहति पावकः न चैनं क्लेदेन व्यापो न शोषयति मारुतः हरे राम राम हरे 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 कृष्ण कृष्ण हरे हरे मत्कज्यो स्वस्यैव च नित्यः सर्वगतस्थाणो रसरोऽयं सनातनः हरे राम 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 हरे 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 कृष्ण कृष्ण हरे हरे यमुच्यते तस्मादेवं विदित्वेन नाम शोचितुमर्हसि हरे राम राम हरे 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 कृष्ण कृष्ण हरे हरे चैनं नित्यजातं नित्यं वा मन्यसे मृतं तथापि त्वं महाबाहो नैवं शोचितुमर्हसि हरे राम राम हरे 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 कृष्ण कृष्ण हरे हरे मृत्योरूपं जन्ममृतस्य च तस्मादपरिहार्येऽर्थेन त्वं शोचितुमर्हसि हरे राम राम हरे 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 कृष्ण कृष्ण हरे हरे भूतानि भूतानि व्यक्तमध्यानि भारत अव्यक्तानि धनान्येव तत्र परिदेवना हरे राम हरे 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 कृष्ण हरे हरे कस्यति कश्चिदेनम् आश्चर्यवदवदति तथैव चान्या आश्चर्यवच्चैनमन्यः शृणोति श्रुत्वापेनं वेद न चैव कश्चिदेव हरे राम हरे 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 कृष्ण कृष्ण हरे हरे देही नित्यमवध्योऽयं देहे सर्वस्य भारत तस्मात् सर्वाणि भूतानि न त्वं शोचितुमर्हसि हरे राम राम हरे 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 कृष्ण कृष्ण हरे हरे क्षणो विकुम्भितुमिर्हसि धर्म्याद्युद्धात् श्रेयोऽन्यत् क्षत्रियस्य न विद्यते हरे राम राम हरे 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 कृष्ण कृष्ण हरे हरे वर्णं स्वर्गद्वारमुपावृतं सुखिनः क्षत्रिया पार्थ लभन्ते युद्धमिदृशम् हरे राम हरे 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 कृष्ण कृष्ण हरे हरे संग्रामं न करिष्यसि ततः स्वधर्मं कीर्तिं च हित्वा पापमवाप्स्यसि हरे राम राम हरे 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 कृष्ण कृष्ण हरे हरे तानि कथयिष्यन्ति देवयां सम्भावितस्य सा कीर्तिपूर्णा हरे राम हरे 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 कृष्ण कृष्ण हरे हरे धर्मस्यन्ते त्वं महारथाः तेषां च त्वं महवतो उत्पादास्यसि लाघवम् हरे राम हरे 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 कृष्ण कृष्ण हरे हरे करिष्यन्ति तवाहिताः नन्दस्तव सामर्थ्यं ततो दुःखतरं नु किम् हरे राम हरे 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 कृष्ण कृष्ण हरे हरे श्री स्वर्गं जित्वा वा भुक्तसे महिं तस्मादुत्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृतनिश्चयः हरे राम हरे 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 कृष्ण कृष्ण हरे हरे कृत्वा लाभालाभौ जयाजयौ ततो युद्धाय युज्यस्व नैवं पापमवाप्स्यसि हरे राम हरे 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 कृष्ण कृष्ण हरे हरे बुद्ध्यागमुदया पार्थ कर्मबन्धं प्रहस्यसि हरे राम हरे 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 कृष्ण कृष्ण हरे हरे स्वस्ति भक्त्यवाय न विद्यते स्वल्पमुख्य
यस्य धर्मस्य कायते महतो भयात् हरे राम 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 हरे हरे कृष्ण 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 हरे हरे बुद्धिरेकेह कुरुनन्दन बहुशाखायनन्दाश्च बुद्धयोर्ब्रह्मचारिणां हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे वाचं प्रवदन्त्य व्यवस्थिताः वेदवादरता पार्थनान्यतस्थितिवादिनां हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे सर्वपरा जन्म कर्म फलप्रदां क्रिया विशेष बहुलां भोगेश्वर्यगतिं प्रति हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे दया बहुधते तसा व्यवसायात्मिका बुद्धि समाधौ न विधीयते हरे राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे विषया वेदानिस्त्रैगुण्यो भवार्जुन निर्द्वन्द्व नित्यसत्त्वस्थो निर्जोक्षेमात्मवान् हरे राम हरे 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 कृष्ण कृष्ण हरे शापानर्थोदप्पाने सर्वतः संवृतोदके तावान् सर्वेषु वेदेषु ब्राह्मणस्य विजानतः हरे राम हरे कृष्ण कृष्ण हरे कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्म फलहेतुर्भो मा ते सङ्गस्तु कर्मणि हरे राम हरे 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 कृष्ण कृष्ण हरे हस्तकुरु कर्माणि सङ्गं त्यक्त्वा धनञ्जय सिद्ध्यसिद्ध्यसमो भूत्वा समत्वं योग उच्यते हरे राम हरे हरे कृष्ण कृष्ण हरे कर्मबुद्धियोगात् धनञ्जय बुद्धौ शरणमन्विच्छ कृपणा फलहेतवः हरे राम हरे हरे कृष्ण कृष्ण हरे अतीहौभे सुकृतदुष्कृते तस्माद्योगाय युज्यस्व योगः कर्मसु कौशलम् हरे राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे हरे हि फलं त्यक्त्वा मनीषिणः जन्मबन्धविनिर्मुक्ता पदं गच्छन्ति रामयम् हरे राम हरे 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 कृष्ण कृष्ण हरे करिणमुद्धरिष्यति प्रभागं दाजिनिर्वेदं स्वतोभ्यस्वस्य च हरे राम हरे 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 कृष्ण कृष्ण हरे स्थास्यति निश्चला समाधवसला बुद्धि तदा योगमवाप्स्यसि हरे राम हरे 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 कृष्ण कृष्ण हरे प्रज्ञस्य का भाषा समाहितस्य केशव तदेकं प्रभासे तदिमासीत प्रजेत हरे राम हरे हरे कृष्ण कृष्ण हरे प्रजहाति जनाकामन सर्वान् पार्थमनोगता आत्मन्नेवात्मना तुष्टस्थितप्रज्ञस्तदोच्यते हरे राम हरे हरे कृष्ण कृष्ण मना सुखेषु विगतस्पृहः वीतरागभयक्रोधस्थितधीर्मुनिरुच्यते हरे राम हरे हरे कृष्ण स्नेहः तत्तत् प्राप्य सुभाषुभं नाभिनन्दति न त्वेष्टि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता हरे राम हरे हरे कृष्ण चायं कुर्मङ्गानि व सर्वसः इन्द्रियाणीन्द्रियार्थ्यभ्यः तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता हरे राम हरे कृष्ण वन्दे निराहारस्य देहिनः रसवर्ज्यं रसोऽप्यस्य परं दृष्ट्वा निवर्त्यते इंद्रियाणि प्रमादीनि हरन्ति प्रसवं मनः वसेहितस्येन्द्रियाणि
महानिरस्योपजायते प्रसन्नचेतसो ह्यासो बुद्धिपर्यवतिष्ठते तस्य रचायुक्तस्य भावना रचा भावयतः शान्ति तदन्तस्य बुधस्वकम् मनोभिधीयते तदस्य हरति प्रज्ञां वायुर्नामपि वाम्भसि गृहीतानि सर्वशः इन्द्रियाणीन्द्रियार्थभ्यः तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता तस्यां जागर्ति भूतानि सा निशा पश्यतो मुने समुद्रमापविशन्ति जगवत भगवतकामानं प्रविशन्ति सर्वे सदान्तिमाप्नोति न कामकामी निर्ममो निरहंकारः शान्तिमधिगच्छति प्राप्य विद्यते यत्त्वस्यामन्तकालेऽपि ब्रह्मनिर्वाणमुच्यते भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे सांख्ययोगनामद्वितीयः उवाच ध्यायसि च कर्मणस्ते मता बुद्धिजनार्दन तत्किं कर्मणि घोरे मां नियोजयसि केशव श्रीदेव वाक्येन बुद्धिं मोहयसीव मे तदेकं वद निश्चित्य येन श्रेयोऽहमप्नुया भगवानुवाच यस्मिन् द्विविधा निष्ठा मया ज्ञानयोगेन साङ्ख्यानां कर्मयोगेन कर्मणामनारम्भात् नष्कर्म्यं पुरुषस्मृते न च सन्न्यासनादेव सिद्धिं समधिगच्छति बीजात्तिष्ठत्य कर्मकृत् नार्च्यते ह्यवशः सर्व सर्वप्रकृतिर्गुणैः सत्यज्ञानास्ति मनसा स्मरन् इन्द्रियार्थाविमूढात्मा मिथ्याचारः उच्यते कर्मेन्द्रियै कर्मयोगमसक्तस्य विशिष्यते कर्मज्यायो ह्य कर्मणः शरीरयात्रा विजते न प्रसिद्धेन कर्मणः कर्मणोऽयं कर्मबन्धनं तदर्थं कर्मकौन्तेय मुक्तः सङ्गसमाचर प्रोवाच प्रजापतिः वनेन पृथविश्वद्भवने स उत्तिष्ठकामधो देवा भावयन्तु परस्परं भावयन्तः श्रेयः परमवाप्स्यताम् देवान् दास्यन्तु यज्ञभाविताः तैर्दत्तानुप्रदायिभ्यो यो भुङ्क्यस्तेन एव सः
भूतानि पर्जन्यादन्न संभवः यज्ञात् भवति पर्जन्यो यज्ञकर्म समुद्भवः हरे राम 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 हरे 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 कृष्ण कृष्ण हरे समुद्भवं विद्धि ब्रह्माक्षर समुद्भवं तस्मात् सर्वगतं ब्रह्म नित्यं यज्ञे प्रतिष्ठितं हरे राम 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 हरे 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 कृष्ण कृष्ण हरे नानुवर्तयति यजः अभायुरिन्द्रियाणामो मोघं पार्थ स जीवति हरे राम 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 हरे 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 कृष्ण तस्यात्मतृप्तश्च मानवः आत्मन्नेव च सन्तुष्टः तस्य कार्यं न विद्यते हरे राम राम हरे हरे कृष्ण तस्य कृतेनार्थना कृतेन यः कश्चन न चास्य सर्वभूतेषु कश्चिदर्थव्यपाश्रयः हरे राम हरे हरे कृष्ण कार्जन कर्म समाचर सत्को ह्याचरण कर्म परमाप्नोति बोधः हरे राम हरे हरे कृष्ण लोकसंग्रहमेवापि सम्पत्स्य कर्तुमर्हति हरे राम हरे हरे कृष्ण तत्तदेवेत्तरो जनः तदत् प्रमाणं कुरुते लोकस्तदनुवर्तते हरे राम हरे हरे कृष्ण ॐ नमे पार्थासि कर्तव्यं युक्तेषु लोकेषु किञ्चन नानावाप्तमवाप्तव्यं वर्त एव च कर्मणि हरे राम